वधीक ख़बरों ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे। महकमा तहफ़्फ़ुज़ माहौलियात रीजनल शहीद बनज़ीराबाद इंचार्ज गुल अमीर संभल अवामी शिकायतुनि ते टीम सां गॾु बांदी आमिर जी सिम ते पहुची मच्छी मारे सुकाए प्रोटीन हासिल कंदड़ मालिकनि खे कम खां रोके छॾियो। ख़बर मूजिब डायरेक्टर जनरल महकमा तहफ़्फ़ुज़ माहौलियात सिंध सेपा नईम अहमद मुगल जी हिदायतुनि ते सेपा टीम जो मोरो रोड बांधी मलिक मोड़ आमिर जी सिम जो दौरो कयो, जिथे पोल्ट्री फीड ठाहिण लाइ मच्छी मारे सुकाइण सबबि बदबू फैलजण ते कावड़ जो इज़हार कंदे मालिकनि खे 2 ॾींहनि अंदरि कमु बंदि करण जो हुकुम ॾिनो। हुन वधीक चयो त जेकॾहिं कमु बंदि न कयो वियो त माहौलियाती कानून 2014 तहत सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। यादि रहे त प्रेस क्लब बांदी जी टीम पारां ख़बरूं हलाइण ऐं सोशल मीडिया ते ख़बरूं हलण बैदि सेपा पारां बर वक़्ति कार्रवाई करे मालिकनि खे कमु रोकण जो हुकुम ॾिनो वियो आहे।